और उस टाइम में कौन था लड़निया? प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री। तो जब म्हारे 62 आली में शांति शांति कह गई, इस पर था तो किमे हाथ नहीं। रूस ने बांदर भी भेजे थे, वो भी हमने देखे आड़े रोहतक प्लेटफार्म पर मालगाड़ी में भर रखे थे वो। उसने बांदर भेजे थे? बांदर। क्या खातर भेजे थे? उनके गल में झोले टांग रखे थे, ग्रेनेड थे, एक झोले में न्यू न्यू मुंह गेल पिन काढे। हाँ। और न्यू बगावें चीनियां पे। अच्छा। उसी बांदरां की फौज बना रखी थी रूस ने। और फिर या शिक्षा दी, भाई चीन पर अन्वेषण ज्यादा है तो तेरे पर किमे है नहीं। हाँ। तू न्यू करे, इतने देंदा देंदा सारा अन्वेषण मैं भी खत्म कर लूंगा। हाँ। तो उस पहाड़ पे, छमजोड़ी आला पे, लद्दाख आला पे रोड चढ़ा। हाँ। और वो रोड की पैड़ बाजेंगी तले मोर्चे आल्यां ने, चीनियां का यू होगी, भाई, पिट आएगी फौज। हाँ। और वो सारा अन्वेषण इन पर खत्म कर देंगे। हाँ। भेड़ बकरियां में सज जाएगी तो फिर उड़े ना। हाँ। तो या चाल रूसी बादशाह की थी अपने की। अच्छा, अच्छा, अच्छा। और नेहरू पे के था? नेहरू तो बांदर वाली नहीं सुनाई चाचा, बांदर। बांदर है, हाँ, बांदर है। हम खुद देखण आए, वो बांदर लड़न जा हैं, हमारी मदद कर रहा है। हम तो आड़े से कहा करते, हाली हाली बता रहे, चालो मेरे यारो, दो दो सांटे मारां चीनियां, इसकी बेटी का दे दूं। फिर ये लड़ाई पे भजन बने होंगे? तो लड़ाई पे भजन बण्या है तो बताऊं था तने। हाँ। पर 62 आली पे भी बने, फिर वो तो किमे याद ना, एक 65 आली का याद जो सुनाऊंगा तने। धर्मवीर का उस पर सुण्या मैंने, इस पर। गामरिया धर्मवीर? ना, बताऊं रो, मलकपुर का धानक का भजन करया करदा। धर्मवीर। धर्मवीर। उस पर सुन के आवाज भी उसकी बेठमा ही बहुत कमल थी, सुथरा गाया करदा, भजन ही था, सांगी सुंगी नहीं था। हाँ। और दुनिया की पंचायतां में सब लोग कहैं रै बेईमान तनै, क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुणे पागल पाकिस्तान तनै। ओहो। अर सन 47 में म्हारा तेरा बंटवारा हो गया था। गांधी और जवाहर जिन्ना न्यारा न्यारा हो गया था। करण सिंह के कहने तै कश्मीर हमारा हो गया था। फिर युद्ध के बच्चे बच्चे नै रै जी तै प्यारा हो गया था। हाँ। इब कुछ कोन्या सूझी तनै रै, मुंह छतवाया बेईमान तनै, मुंह छतवाया शैतान तनै, क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। दुनिया की पंचायतां की मां लोग कहैं बेईमान तनै, क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। आज चीन तेरी मौसी का बेटा मदद करण भी ना आया। कश्मीर अंग भारत का यो यूएनओ ने फरमाया। अरे जितने बड़े बड़े नेता थे म्हारे, उननै ध्यान कश्मीर पे पाया। तू पाकिस्तान लूटणा चाहवै, क्यां तै ऊपर नै मुंह ठाया। मुंह छतवा के मानेगा, ओए दिखा दिया नी तो यो राम तनै। देखे क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। दुनिया की पंचायतां में सब लोग कहैं रै बेईमान तनै, क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। सियालकोट पसरूर लैन पे तो भारत वीर जुड़ा बैठा। हाँ। 471 अमरीका के तू पैटर्न टंक तुड़ा बैठा। हाँ। 6 इंची गोली ते 83 साबर जेट फोड़ा बैठा। जितना घमंड तेरा चीन पड़ोसी का, उसका भी घमंड तुड़ा बैठा। हाँ। हर कोई ना मान्या, मुंह काला करवा लिया सै शैतान तनै। क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। हाँ। अमरीका तक की मदद मांग ली, म्हारा कुछ भी ना तनै बिगाड़ सक्या। किसे की मान्या कोई ना रै, तनै उल्टा ला जुगाड़ करया। हाँ। म्हारे बस में तेरी आई मिलिट्री, हमने करी ना तेरे आला व्यवहार करया, फिर भी छोड़ दई उल्टी। लाल बहादुर ने यो बेरा ना क्यूकर इनकार करया। हाँ। ताशकंद में बेचारा फेल हो गया वो। हाँ। तासगंज में फैल हो गया। धर्मवीर सुणावै सै यू गान तनै, क्यों ईंट कै ईंट भिड़ा राखी, सुण पागल पाकिस्तान तनै। चाला पाड़ दिया। हैं? चाला पाड़ दिया। तो ये पुराणे, पुराणे तुक्के। तुक्के गए, ये हरफ क्यूकर याद रह गए इब ताईं? याद हमारा बीच में कदे गाई भी ना होगी तो। या तो बस श्रोता की बात सै। कमाल कर। श्रोता की बात सै याद आ। अच्छा, सुना। एक सखी तो पाणी भर के आवै है वापिस। हाँ। अर एक पाणी भरण जावै है। अच्छा। दोनों रस्ते में अर ये खड़ी होकै बतळाया करदी जब कुएं जोहड़ के राह में। हाँ। तो जो जोहड़ पर गई वा घाट में एकली थी और कोई किसा जोग नहीं बैठा, जो पड़िया मुआ पाणी भरै थी। पहला तो जोहड़ां का पाणी भरया करते। जोहड़ां का। तो उड़ै सांप कांजली गेरै था। अच्छा। तो सांप कांजली गेरै था, तो उसने वो देख लिया, सांप कांजली गेरै है भाई। हाँ। वो उसमें का सारा लिकड़ के नर भाज गया। सांप भाज गया, कांजली उड़ै रह गई। हाँ, ऊपर का वो जाला छोड़ गया तो। हाँ, कांजली नाम हो उसका, कांजल वो है वो ऊपर का। कांजल। वो कांजल ठा के उसने अपने न्यू का न्यू राख्या, काबू में कर लिया। हाँ। सांप तो भाज गया, उसने तो देखे थी वा तो। हाँ। तो उसने वा देख के न, उसने जो भरण खाली आली आवै थी, उसने बतावै है वा। हाँ। के बेबे नीर भरण मैं गई आज। हाँ। सिर पे धर ली मन्नै झारी। हाँ। एक अचंभा ऐसा देख्या आज, तो नर जामदा नारी। अच्छा। नर जामदा नारी। नारी। हाँ। दुर रे झूठी, ए दुर रे झूठी, के कह उठी? हाँ। इसमें तो अर्थ पड़ेंगे बड़े भारी। हाँ। इसी बात फेर मत करिए, कदे नर जाम्या करै नारी। हाँ। बेबे आंख्यां तै मन्नै जणता देख्या। ना देखी कोई दाई। आंख, पूंछ, मुख, सारे देखे, फिर घट में जीभ ना पाई। अच्छा, अच्छा। तो सांप की कांजली के जीभ कोनी होंदी और सारी चीज हो बट। देखण में न्यू का न्यू है। न्यू का न्यू है। खोल है, खोल। खोल हो वा। हाँ। वा खोल न्यू की न्यू है, फिर लेकिन जीभ नहीं मिलेगी आपको। हाँ। ये प्रश्न भी है, उत्तर भी है। और उत्तर भी है। भरण गई थी नीर राम की सूं। कोई याद नहीं। गंगा जी के तीर राम की। कोई याद नहीं भाई। चलण दे। तो कर दो। चलण दे ने। चलाऊंगा, न्यू तो देखूं, चलेगा कि ना मेरे भाई। चलाऊंगा मैं। ये। आंकड़ियां में बिच्चा छोड़ नहीं राख्या भाई, किस कवि की है? ये उसकी है। कृष्ण चंद नादान की। हाँ। कौन सा है? बामण दा की? हाँ, पंडित सिसाने का। मेहर सिंह का चेला। नौकर नमक हराम बुरा। यूं तो तूने घणे दिन का काबू कर रखा था। पिपरी बात है इसमें। खाणी पड़ती मार, पागल। प्रेम सिंह देहाती है यो। कृपण का धन माल बुरा। हाँ, कृपण का, कृप धन, कृप धन। कंजूस। कंजूस। चाला पाड़ दिया बस, छोरा नाचते। चाला तो पाड़ दिया, चाला इसमें भी पाड़। जिकरा है भोज का, कि राजा भोज से तू, जिक्रे है उसके। राजा भोज के लिए एक जनानी का भी नाम आवा है, पतिव्रता को। हाँ, वो तो घणी है। राजा भोज कई जगह है, राजा भोज की राणी का नाम तो राणी भानुमति भी है। भानुमति? हाँ। ना, वो नाई की थी, के थी? नाई शरण दे। अच्छा। नाई की शरण दे। हाँ। वा भी भोज की ना। हाँ। तो कई सैं, तो राजा भोज से कई दिन हो गया, उसने करा, ये नहीं करा, वो नहीं करा। बोले, महाराज, आप लंच में जाए, अभी आओ, जाए, ताबड़तोड़ करते आओ हो, करा कायल होगा हो पब्लिक से। हाँ। मेरे तेरी बात समझ में नहीं आती। म्हारा के खोट इसमें, राज तन्ने चलाना है, मन्ने चलाना है? हाँ। न्यू बोला, रे ऐसे ऐसे भाई, बीरबानी धोरै आके दुख सुख बांटे जा रहे हैं। हाँ। न्यू बोली, बात तो आपकी ठीक सै, पर तू तो ताबड़तोड़ करे है। हाँ। अर तन्ने 14 विद्या विद्वान बतावैं हैं। हाँ। 14 विद्या नादानी कर ली तन्ने पास सारी। हाँ। बोले, हाँ, मैं 14 विद्या विद्वान पास हूँ। अच्छा, फिर एक बात बता महाराज, तन्ने तिरिया चरित्र पढ़्या? बोले, तिरिया चरित्र हो गयो ससुरे का भाई। हाँ। वो तो म्हारे याद कोनी। हाँ। फिर भी लकड़े 14 विद्या पढ़ी सै ना, विद्या ही मत सै। वो तो विद्या से भी न्यारा है, बोले, उसका पढ़्या मिला तो तेरी सारी फेल। हाँ। न्यू बोला, भाई, फिर वो तो पढ़ा। हाँ। फिर मैं जाणू हूँ पढ़ा। हाँ। उसका धोरै, उसका पढ़ने खातिर मेरी बेबे धोरै जाणा पड़ेगा। हाँ। वो बोला, कड़े है? हाँ, तो बोला, बहुत दूर है, सात समंदर पार है। हाँ। बहुत सी बेबे साथ चढ़ा दिया, अब यो तो चलिए, चल, चल के पढ़ना, एक तो डूब गया तो मुड़े राम है। हाँ। भले न्यू क्यों डूब जा, राजा भोज तेरे धोरै डल के टोलना रहा, सारे सारे तोरे रहे तेरे, तू क्यों डूब जाएगा? हाँ। हो भाई, उसने संगार दिया कि पैंडा छूटे कोई दिन तो रोज आड़ै धुमसता रहा है। राणी ने तो अपना करया था वो मखौल, हाँ। हाँ। और उसका पट बैठ गई, भाई, मैं तो अनपढ़ रह गया। हाँ। तेरी या चलत नहीं पड़िया मैंने। हाँ। वो उसका साली के डिगर गया भाई। हाँ। कित्ते लो नहीं लाग रही उसकी, या लो लाग रही, बस तेरी या चलत पढ़ूंगा। हाँ। सब क्यों पढ़ लिया, तेरी या चलत नहीं पढ़्या। हाँ। इस लो नै याद करता राजा दरबार में तो गया कोनी, सीधा महल में अपनी साली धोरै डिगर गया, रानी धोरै। हाँ। अक आओ भोज, आए साहिबा, मन्ने तो बोला तेरी या चलत पढ़ण आया हूँ, तेरी बेबे ने खंदाया हूँ। बोला, दरबार में नहीं गया आप राजा धोरै? बोला, ना, दरबार में के तेरी या चलत था? तेरी या चलत तो तेरे धोरै है। हाँ। वहाँ पढ़ाई दो, कहीं मेरी बेबे पढ़ाओगी। कोई बात नहीं, बैठ जा। कर तो दिया तनै खोटवा, पहले राजा धोरै दरबार में जाना था ने। खोटला हो गया तू महाराज, बड्डा राजा है, राजा भोज, तू पृथ्वी का राजा। म्हारा खसम तो एक छोटा हाड़ है, इस नगरिये का राजा है। हाँ। और तू पृथ्वी का राजा होते हुए गलत कर गया काम। हाँ। अच्छा, बोला, ये मजा, ये क्या एक जाएगा जब तू महल में आ गया। हाँ। तो इतने बात करते करते रे भाई, वो महाराज आ गया। हाँ। अपना लंच करके ने। हाँ। वही खाना पे लंच पा गया तो बेरा पट गया रानी ने, कहो, महाराज आ गए। हाँ। महाराज, हाँ, राजा आ गया, तू सीधा महल में आ रहा, फांसी का हकदार हो जाएगा ना, तो बड़े संदूक में। हाँ। उन्हें संदूक में रोक दिया। हाँ। संदूक में रोक कर न ऊपर भाई ताला जड़ दिया। हाँ। ये वो पड़्या बेटी रे सुस्त आ जा, सांस भी ना लिए, बोला, सांस सुन गया तो दोनों ने मारेगा। हाँ। तुम तो बहुत कुलछणे। हाँ। साली बनोइया न्यू है आगन कदे, चोर बना दिया। चोर बन गया। हाँ। तो जमा उसके बैठ गी पटक, हाँ, बात तो साची कहे यार। हाँ। यूं राजा तो गस करेगा फिर। हाँ। जब महल में के करना आया, दरबार में क्यों नहीं आया, तू साल था तो। हाँ। तो या बात अड़ गई। हाँ। अड़ गई तो भाई तेरा ना सरोता साहब, रोटी जब वो घाल घूल दी, अच्छा सब्जी सब्जी रोटी लाकर न जब मुंह में जा लिया, स्वाद जाड़ तले, जब वो लिया तो ओ राजा भोज आया था। आया था? बोला, हाँ। बोला, आया था, बहन दरबार में नहीं गया क्या? हाँ, भोज से फिर। हाँ। तेरे धोरै आया था? बोला, हाँ, मेरे धोरै आया था महल में। हाँ। अरे, वो वहाँ नहीं गया? बोला, नहीं गया होगा, मन्ने के बेरा। हाँ। बोला, राजा भोज खा ले रोटी, आ रहा है, आ रहा है, यहाँ ही है। बोला, हाँ, यहाँ ही है। हाँ। बोला, किस है? हाँ। भाई, संदूक में रोक रखा है। वो मूत है। और उसका मूत लिकड़ा है, तेरी बहान कर दे दूं मारे भाई। हाँ। न्यू बोला, आज मारे गए। हाँ। आज बचना मुश्किल है। हाँ। सुन रे बाबा, दूनी दूनी कह, बोला, फिर रोटी तो खा ले। ना, बोला, साले कोई खोल ताला, बोला, मारा ससुरे नै, कत्ल करांगे। हाँ। बोला, कत्ल करके फिर तेरे फांसी टूटना है। हाँ। तू नहीं कातिल हो जाएगा। हाँ। मुकदमा तेरे पे भी चलेगा फिर। हाँ। ओहो, रानी बोले, यार, तू तो नहीं साची बात, सब मैं तो भूल गया था तोड़ू मैं। हाँ। रोटी खा। रोटी खा के, अरे बोला, ऑर्डर दे दे नौकर ने, कह दे वो एक करौंत लिया होगा। आरा नहीं होता, आरा, हाँ। करौंत। हाँ। ने बोला, उसका क्या करेगी? भाई, मंगा ले, नहीं करेगी। हाँ। मैं, के बात? किसे नहीं बेरा पटे, एक लो तू पकड़ ले, एक लो मैं, नौकर चाकरां नै बाहर, किवाड़ दे बंद कर महल के। अरे इसने संदूक के मैं चीरा, इनका लंबा पड़ा है, रोक रखा है। हाँ। आधा ही बोटी बना दें, आधा न्यून, आधा न्यून, और सिंधा संदूक काट देंगे। हाँ। एकले नै काटेंगे तो आड़े ओक पाटेगी। हाँ। फिर तो अपनी संदूक काटे हैं। हाँ। किसी ने कुछ नहीं बेरा पटे। हाँ, ताली खोरी है। ताली खोरी है भाई, अपना संदूक काटे हैं तो। हाँ। और 100 वड्डे लेंगे। हाँ। ताली गुम गई और किम हो गया भाई, हमने तो यो संदूक काटना है। हाँ, बोले, एक बात से रानी, सही पढ़ाई तू है जाने, भाई, मैं तो बोला ही था। वो पकड़ दिया भाई, उसको पाती हूँ काट के संदूक के न्यू जड़ी दे, यू धरया। हाँ, हाँ। यू धरया तेरा शामी। हाँ, देखा मैंने, यू धरया। तो वो उसको वो पाती, हाँ। और वो फिर वो भी पाती है कि धंधे आ रहे के भी। हाँ, लोग। वो पाती पर लो, पर लो चाल के काटे। हाँ। वो थरस, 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 थरस। वो बेचारे ने रोज आरे खेंचे थे उसने राजे ने। वो पांच चार सरीड़े मारे, उसके पसीना आ गया। हाँ। ले महाराज, लाओ ने जोर हा। बोला, जोर हा? बोला, जोर के घंटे बुलाओ। बोला, मेरे तो आ गया पसीना। और वह छोड़ के न्यू, बोला, "हा, हा, हा, ये मूर मसूर की दाल है।" न्यू करके बोला, "के बात है?" अरे बोला, "पागल है, कहाँ से भोज आवे थे, कहाँ से के होता?" हाँ। चल, अपना जा दरबार संभाल। हाँ। और वो डांक मारी राजन तो तेरी बेबे साची कह। मूर्ख बना दिया। मूर्ख बना दिया भाई। बना दी पहली, बुझा दी। हाँ। वो छोड़ जाए डाके गया। और खोल के संदूक बोली, लिकड़्या राजा भोज, रोटी राटी खा ली? खा ली भाई, खा लिए गुलगुले, तेरी बेबे का दे दूँ भला तेरी। मैं तो वो सरड़ सरड़ होती ऊपर ले, वो कटेच की बेबे का दे दूँ तेरी। हैं? बड़ा बड़ा चाला होया भाई। बोला, फिर या तेरी या चल, तेरे तो पढ़ा दे। न्यू कर टुकड़ा खा ले। और टुकड़ा खा के और अपना राह लाग ले जड़े तो आया था, टुक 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 टुक। ना तो राजा क्रोधित सै, मेरा है ना तने। पहुंच जा। बोला, तेरी बेबे न्यू कह, चलिए, चलो, तेरे पढ़ा, मूर्ख के बीज। इब ते ही नहीं पढ़ा तू। इससे बड़ा तेरे चरित्र और भी होगा कि बे? हाँ। अपना तेरा मूर्ख बनाया, हाँ। अपने पति का उल्लू बना दिया। हाँ। इससे तेरा चरित्र और के पूछेगा तू? और भी किस रह रही है? चोर बना दिया। चोर बना दिया, शाह बना दिया, न्यू का न्यू बचा दिया और काट दिया। हाँ। बताओ और के चरित्र होगा बाकी? तेरा चरित्र तो यो ही था हमारे पास तो। यू तने सुना ही दिया, बोला सारी चीज पढ़्या था, यू ना पढ़्या था, जा ही पढ़ लिया कि ये बीर के ना टकराइए, खता खागा। हाँ, या था। यो था। हाँ चाचे। सफेद केतु भाई मुनि उद्दालक का लड़का है, ऋषि लड़का। मुनि उद्दालक। हाँ, मुनि उद्दालक सै वो। हाँ, मुनि ऋषि उद्दालक नहीं हुआ कोई। अच्छा, अच्छा। मुनि उद्दालक हुआ है। अच्छा। मुनि उद्दालक का लड़का सफेद केतु। अच्छा, अच्छा। हर भाई वो पढ़न खंदा दिया उसने। अच्छा, अच्छा। किसी वेदाचारी धोरै। वो खुद भी पढ़ा दे चाचा, वो खुद नहीं पढ़ा रहा। ना, उसने वो नाट गया ने, वो तो औरां ने पढ़ावे था। हाँ। तो नाटने में और किते किते चला गया। और क्यों 12 साल का हो गया, उसका ना खक्खर याद होया। उस 12 साल का होने में ना तो उसका कक्का याद होया, ना किमे याद पाया। मुनि उद्दालक ने सोची, भाई, यू तो पढ़े नहीं आड़े तेरे धोरै तो। वो दूसरे के धोरै, किसी वेदांती धोरै पढ़न खंदा दिया भाई। अच्छा, अच्छा। तो पढ़ गया। टेस्टा था, ऋषि उद्दालक का लड़का था। तो पढ़ गया तो उसने वेद पढ़ना ना आया। न्यू बेरा ए ना पढ़ रहा है, वेद यू है। हाँ, हाँ। उसकी अक्ल में न्यू आ गई, तने वेद ना पढ़्या। अच्छा, अच्छा, अच्छा। वेद पढ़ रहा था वो, वेद बिना पढ़ेगा के? आप के पढ़ोगे? सारे वेद शास्त्र पढ़ लिए। पढ़ लिए। पढ़ लिए। सब तुम पढ़ लिया। हाँ, पर दिमाग खराब हो गया। दिमाग खराब हो गया उसका। अब तुमने सारी चीज पढ़ ली, वेद कोन पढ़्या। हाँ। उड़ै जांदे अपने पिताजी ने बोला कि मैं पढ़्या सारी चीज। हाँ। न्यू बोला, सारी चीज तो की पढ़्या भाई, मन्नै तो वेद तो तू पढ़ेगा ना आया। हाँ, तेरे हाव भाव बदल गए। तेरे हाव भाव बदल गए मेरे यार, तू बातें ठिकाने ना करता तो तूने वेद तो पढ़्या ही ना। हाँ, अहंकार। पढ़्या के? अहंकार पढ़्या तू तो। हाँ, हाँ, हाँ। बोला, ना, ना के, बोला, अहंकार पढ़्या। हाँ। ये वो अहंकार का नाम लेने में कोई हो, बकाली तो मानेगा। हाँ। इतनी ईसा की कर दिया भाई। हाँ। वो बोला, कर रहा क्या वो अहंकार पढ़ रहा है तू? फलाना फलाना न्यू न्यू उड़ै डिगर जा, पढ़ानिया वो है। उसने कह दिया, गुरु जी, मन्ने वेद कोन पढ़्या, वेद पढ़ा दे। हाँ, उल्टा जा। उल्टा जा। वो पढ़ानिया तो उल्टा ही आ गया। न्यू बोला, आपने पढ़ाई तो बतेरी करी गुरु जी, फिर तूने वो ना पढ़ा, वेद ना पढ़ा। हाँ, ब्रह्म। ब्रह्म। ब्रह्म वेद एक ही है। अच्छा, अच्छा। ब्रह्म न्यारी चीज नहीं हुंदा। अच्छा। ब्रह्म में वेद और वेद में ब्रह्म। ब्रह्म में तो वेद लिकड़े। बस, बस, बस। और चीज नहीं होती, वही चीज है। हाँ। और ब्रह्मा जी थोड़ा डाढ़ा आला धोरै और सही कि वेद तो है। हाँ, वेद। और वेद से ही वो चालू है। हाँ, उड़ै है। उड़ै। उल्टा भेज दिया। तो उल्टा भेज दिया। हाँ। उल्टा जाके वो बोले, भाई, तू फिर पढ़ दिए यो वेद व्याद तो। हाँ। फलानी जगह एक गऊ राखे है फकीर, हाँ। और उस फकीर के पास जा तू। हाँ, हाँ। वो पढ़ा देगा वेद, वो तोला पढ़ावे। मैं आण लागेगी। वो फकीर गऊ राख्या करता एक बाड़े में रोकी, जो कर कोछां आला फकीर राख्या करता घणी गऊ। हाँ। तो कई जने राखे हैं गंगा नगरिया भी गऊ राख्या करता, इब जो कर यू बाबा रामदेव भी गऊ राखे है। हाँ, हाँ, हाँ। तो उड़ै बाड़ा आले धोरै, फकीर धोरै गया, बोला, "मन्नै तो वेद पढ़ना है।" हाँ, बोला, "बड़ी अच्छी बात, तू तो शिक्षा तो सुथरी ले है, बढ़िया है भाई।" हाँ। पर न्यू करे, ये थोड़ी सी गऊ ले जा, इन्हें दूर ले जा, तू चरा के ल्या। हाँ। अर इतने चराइए ही नहीं, इतने ये आज तो 500 हैं, 700 हैं, 200 हैं, 400 हैं, जो भी है। हाँ। ये 1000 हो लेने। जब आइए। जब आइए भाई, इतने सारा वेद पढ़्या होगा तू। लंबी डी टेक the. लंबी डी टेक the. वो बोला, "भाई, यो अच्छा वेद करया तन्नै तो बाबा।" अरे बोला, "वेद तो पढ़ना यू है, भी न्यू के करेगा?" हाँ, उन पोथ्यां में के है? उनमें के है भाई? ओ भाई, चला गया कि वहाँ लेके लठ लेके कंधे। हाँ। चराए गया अर जड़े ही सांझ उड़े रोक ले, उन अपनियां ने किसे का घेर पूछ के तड़के फिर काढ़ दे जा रोक ले, को डोका दे थी, डोका काढ़ के पी ले, किमे और पिया दे, किसे ने कह दे, "भाई, 100 रोटी लिया, तू दूध ले जा।" ऐसा जमाना था जब। हाँ। भाई, वो ब्याह गई, करें गई, उसकी लो लाग गई, भाई, गिणी, ओहो, 500 होगी, 700 होगी। हाँ। वो विचार बदल गया, वो गिणनी बंद कर गया। हाँ। चराए गया, लो लीन हो गया। लो लीन हो गया। लो लीन हो गया। कौन सी पै हाथ फेरूं, कौन सी कौन सी न के करूं, सारी ही तो। किसे पै हाथ फेरे, किसे जीभ चटावे, किसे ने पाँव चटावे, किसे ने हाथ चटावे। लो लीन हो गया, बात यह है। जैसे कृष्ण जी अपना पाँव की एडी चटाया करता गऊआं ने। अच्छा। हाँ। अपना पद्म उन्हें का गऊआं का तो नाम कर रखा था उसने, इस पद्म को चाटो। अच्छा, अच्छा। तो वो चलते चलते न्यू भूल गया, भाई वो 1000 हुई, एक 1200 होगी, एक 2000 होगी, उसका कोई ज्ञान नहीं। हाँ। इसी लो लागी उस गऊ के फकीर के कहने से, गऊआन हो गया वो तो, जुकर कृष्ण होया था, न्यू हो गया। गऊआं में लीन हो गया। हाँ, लीन हो गया, जुकर कृष्ण से गोवर्धन हो गया। गोवर्धन की पूजा अपने। हाँ। कौन है वो? हाँ। वो श्री कृष्ण पाली तो है। हाँ, कृष्ण। हाँ। तो उस गोबर का ही पहाड़ बन गया फिर, गवां कहेगा। हाँ। और पर्वत, गोवर्धन पर्वत। हाँ। तो उसके लिए भी ये बन्या, वो तो ऐसा हो गया भाई, तन्ने तो के वेद की जरूरत है, तू तो खूब लो लीन हो गया। हाँ। फिर एक दिन मन में आई, बैठे बैठे विचार हा कि तू बोहड़ के गुरु ने तो बता दे। हाँ। अब ये 1000 वो आली होंगी, देख ले। हाँ। वो आया उड़े बताने, देख के तो बोला, "भाई, तू वेद व्यास में कौन सा रहा, तू तो और आगे पढ़ लिया, इब तो तू अपने घरां निकल जा। हाँ। इब कोई जरूरत नहीं रही तने क्या की।" हाँ। तो भाई वो अपने पिताजी धोरे गया, उसके कहने से, फकीर के कहने से। हाँ। वो बोला, "मन्ने," बोला, "सारे वेद व्यास पढ़ लिए हैं।" हाँ। बोला, "अच्छा भाई।" फिर तो हाव भाव देखे उसके? उसके हाव भाव सारे देखे, बोले, "हाँ भाई, इब इब पड़ गया। इब पड़ गया।" उड़ा अहंकार ना पाया। उड़ा अहंकार ना पाया। हाँ। अहंकार मारण पे यूं कैसा था। हाँ। अहंकार खत्म कर दिया। अहंकार। उन गऊआं ने कर दिया। उन गऊआं ने। तो राजा भोज। राजा भोज। भोज गई ने, डाट लिंदा, रोटी टेंदा, काल खोर ब्याह के टेम थे, कोन्या था ब्याह। और वो न्यू करदा, चाहे अपनी टाल हो जा, दूसरे ने टिकड़ा दे दे। पॉइंट यो है, सुंडां आली सीसर क्यों कुहाई? क्यों कुहाई? हाँ, वह तो न्यू ही तो बताऊंगा। हाँ। तो वह सुंडां आली सीसर न्यू कुहाई, एक दिन एक बरात निकल गई और उड़ा बरात डट गई और उनने हो गया गैर टेम। वो दूध जमा दिया और वो दूध आए गया ने प्याया करता। जनेत का तलब हो रही थी कि भाई किमे चाह पानी पीवां। हाँ। उस टाइम में चाह चू के तो जाणू थे नहीं, कोई पत्ती न जाने दान, क्या न जाने। दूध नुआ दे देंदे। दूध दे देंदे, के काची लासी बना के दे देंदे, बस दो ही चीज थी। हाँ। वो न्यू का न्यू करके नर बोला, तलब सी तो थी और बोला, "आओ, बैठो, बैठो, बैठो।" सुंडे की बहू इतनी कमल थी, पाड़ी का अपना जामन जूमन, अरे जब ताई घर में रह रहा था। और सारा सड़ा के नर करके गोथल गए, शक्कर शाकर गेर के, नर जनेत ताई एक एक गिलासी सब ताई दे दी। हाँ। तो आगे जावे जीत कड़े पावे भाई दूध, के लोटे था किते। हाँ। ओहो, के मेरे यार सुंडां आली सीसर है, ए तेरा भला हो जाए, या देख रहा क्या आली कड़े आए ने बड़े, के सुंडां आली सीसर है। हाँ, हाँ, हाँ। या मिसाल बनी उड़े। हाँ। ये सुंडां आली से। हाँ। तो इसमें तो कितनी रला ले, वो जा बांध के ले जा, उसका तो नाम हो रहा है, बस सुंडे ही बहू न्यू न्यू दूध प्या के जनेत ने। हाँ, हाँ, हाँ। तो सुंडे ने क्या खातिर रोटी बंधवानी है? हाँ। इसने तो कोडे बना लिए, तो ओडे बन जाएगी। जो तने मेन पॉइंट था वो, वो यो ही था, सेवा भाव। सेवा भाव। इब रोक रहा चाले है। और के डटते रहेंगे। भाइयों, राम राम। राम राम भाई साहब, राम राम, क्या हाल है? आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश के साथ। चाचे, राम राम। राम राम भाई। चाचा। हाँ। का तो जी करे चुटकले। अच्छा। पर भगवान का नाम, ब्रह्म का नाम लेना जरूरी है। अच्छा भाई, अच्छा। ब्रह्म पे दो बोल दे, फिर चुटकले सुना दिए। ठीक है भाई, ब्रह्म से वेद ब्रह्म से चाले। हाँ सर। वेद ब्रह्म से बिना नहीं हो। हाँ सर। वेद ब्रह्म बिना नहीं हो। अच्छा, वेद ब्रह्म बिना नहीं हो। नहीं हो। हाँ। और ब्रह्म बिना वेद नहीं हो, और वेद बिना ब्रह्म नहीं हो। या भी गजब की कही। ब्रह्म से ही तो वेद होए। हाँ। और वेदां में ब्रह्म है। ब्रह्म से। वेदां में ब्रह्म है। ऐसा है कि एक देवता का गुरु, हाँ, बृहस्पति जी है। अच्छा, अच्छा। उस पहला सबक आपको बता रहा हूँ एक, हाँ, हाँ। ज्ञान से सुनना। हाँ। तो बृहस्पति देव गुरु है। तू भी, मैं भी, और भी सब उसने कहते हैं, देव गुरु बृहस्पति, देव गुरु बृहस्पति। बड़ा है। बड़ा है। जब भोला का भी गुरु, भाई विष्णु का भी गुरु, हाँ। देवां में तो वो सारे आ गए। हाँ। जितने देवता हैं, सबका गुरु बृहस्पति है। बृहस्पति। वैसे अलग-अलग गुरु तो सबके हैं, हाँ। फिर एक समूह, एक गुरु बड़ा बृहस्पति है। हाँ, हाँ। देव गुरु। तो बृहस्पति जी का लड़का हो गया, जवान हो गया, पढ़ने की इच्छा होगी कि पिताजी, मैं तो कुछ पढ़ना चाह रहा हूँ। के पढ़ना चाह रहा है? मैं तो इसी चीज पढ़ना चाह रहा हूँ, हाँ, कि जो तू नहीं जानता। अच्छा, कसुता प्रश्न है तो। तो प्रश्न है तो अपना ये चुटकुला होगा। हाँ, हाँ। तो वो बोला, भाई, मैं कुछ नहीं जानता, तो फिर मेरा के लागे तू भाई? मैं के बताऊंगा तने? फिर जाणनिया कौन बच गया? फिर जाणनिया कौन बचा फिर? न्यू बोला, मन्ने तो ये चीज चाहिए कि अक मैं मंत्र मारूं, हाँ। ओम कौम क्रीम क्लौम क्रह कुं क्रम, हाँ। छू, भस्म। 10 पैदा हो जा, हाँ। और 10 भस्म हो जा। हाँ। छुर फुर हुर भस्म। हाँ। ओम कौम क्रीम क्रोम क्रीम छुर, 10 पैदा हो जा। हाँ। न्यू बोला बना, या मेरे बस की बात कोन भाई। हाँ। बोला, जब तेरे बस की करे थी, कोई भी कहानी कोन तेरे बस की। हाँ। वो देव गुरु कहलावे है, तू पढ़ा दे ने। हाँ। जो मैं पढ़ना चाहूँ, पढ़ा। हाँ, जड़ा दिमाग पहुँच रहा, काम तो वो ही होगा। वो ही होगा। हाँ। न्यू बोला, ना भाई। बोला, तू जानता है कुछ कोई नहीं। हाँ। बोला, अरे, तूने कई बार कह लिया, छोरे, इसी बात क्यों कहे, मैं जानता है कि मैं नहीं। हाँ। क्यों? क्योंकि बोला, तन्ने जो मैं पूछूं, वो बताया तो कोन। हाँ। न्यू बोला, बता दूंगा। बोला, बता। बोला, शुक्राचार्य के पास डिगर जा। अच्छा। और शुक्राचार्य देवता का दुश्मन। हाँ। और सारे देवता गुरु बृहस्पति, उसका छोरा ने शुक्राचार्य क्यों गेजेगा, उसका मन में, हाँ। छोरा के मन में आ रही, हाँ। कि भाई वो शुक्राचार्य पिताजी मन्ने क्यों गेजेंगे? हाँ, खटास है। खटास है। तू तो उसका दुश्मन। हाँ। और तू अपने दुश्मन धोरै, तू मन्ने शिक्षा दिवाओगा, क्यों देगा वो? हाँ। मेरा भला वो क्यों करेगा? न्यू बोला, भाई, वो अपनी जगह पे, मैं अपनी जगह पे, और देवता अपनी जगह पे, वो तने नाटेगा नहीं। हाँ। वो तने शिक्षा देगा। देगा। देगा, पढ़ा। तो लड़का ने जाकर ने शुक्राचार्य के पास अर्ज करी। ने बोला, महाराज, मैं आपको गुरु धारण करके ने आपसे कुछ शिक्षा लेना चाहता हूँ। अरे, बृहस्पति का लड़का हूँ। ने बोला, भाई, किसका है तू? ने बोला, जी, बृहस्पति जी का। बोला, उससे नहीं सीखा? बोला, ना। सीखूं तो जिब जिब हूँ कि मैं जानता हूँ, बताइए तो कोई नहीं। हाँ। ये बात तो आपकी भी ठीक सै, क्या चाहवै है? कि ये चाहूँ। अपनी डिमांड बता दी। न्यू बोला, भाई पढ़ावांगे। या आपने तो देश में सराहवै है कि ऐसा तू शुक्राचार्य है, या कि तू शुक्राचार्य, तू तो आदमी बहुत कामल। न्यू बोला, तू पढ़ण आ रहा है कि आड़ै कामल भुंडे नै रखण आ रहा है? हैं? मेरी क्लास ले मैं। मेरी क्लास ले रहा है, तू आप पढ़ण आ रहा है, या बता मन्नै पहले। न्यू बोला, ना जी, गलती होगी। बोला, गलती होगी तो सीधे सांस तै पढ़ ले। अर जाके पढ़ के नै उस बेगुरे धोरै डिगर जा। न्यू बोला, बेगुरा? बोला, और? जब तन्नै तू पढ़ना चाहवै था, वा बात पढ़ाइए नहीं, तो बेगुरा है, तेरे बाप का गुरु कोनी। तोड़ कड़ै आया? बेगुरा। बेगुरा। तो आपने क्या समझोगे इस बात नै? बृहस्पति बेगुरा। बेगुरा। तो पढ़ आया। शुक्राचार्य ने पढ़ा दिया। उसका भेद खोल दिया कि बेगुरा धोरै डिगर जा। और उसने बताई ये बात, देखो मैं पास हो गया। वो बोले, ले पिताजी, मैं तो पढ़्या, पर तू एक बात मन्नै बता, तेरा गुरु कौन है? तो बृहस्पति ने तो सहमना था इस बात पे। फिर उस दिन स्याणा हो गया, अक ओहो, छोरा थारा नहीं है तो बहुत विद्वान है। अक बेटा, मेरा गुरु तू है। अच्छा। आखिरी तोड़। इस कथा का तोड़ कि मेरा गुरु तू है। तो एक बाप का गुरु बेटा हो जाया करे। बृहस्पति का, जो देवता का गुरु और उसका गुरु बेटा। बेटा, उसका जन्म है। लोगां नै बेरा नहीं होगा इस बात ये इस बात का नहीं बेरा होगा। आज ये प्रश्न, भाई, बाल की खाल तारना, भाइयो, ये म्हारे श्रोता का काम। अरे भाई, इसे ढाल की बात बताना, एक सभा में ल्याणा, ये म्हारा काम भाई। बिल्कुल चाचा। हैं? लोग टसके हैं। हाय चाचा, हाय चाचा, हाय चाचा, मेरा ना कई एक दिन सृष्टि 100 साल चल रहा है या 20 साल चल रहा है, हम तेरे गेल सृष्टि खत्म हो जाएगी। कसूता प्रश्न मारा, बात तो तुरंत आ गया। तो वो एक म्हारे किसी आदमी के एक चुटकुला हा, पट बैठ रहा था, और भी भाई ले उसके से दिमाग का और भी होगा को चुटकुला चाटकुला किमे सै ना, फिर वो सुना दूं, फिर एक बढ़िया कथा सुनावांगे। भाई, एक भैण गाम है, रामरा भैण नाम है उसका। हाँ। भैण का बिल्ला सुना है? हाँ। फिर भर दे ले, देखी जाएगी और। तो भाई, वो ना मांग करी है उसने। हाँ, करी है। वो सुन रहा है, वो सुन के तो कह रहा है, वो सुन रहा है। तो वो न्यू बोला, वो तो फेर सुनाइए मन्नै, क्यूकर बनी वा। तो भाई, एक जाट कै अच्छी दो चार म्हैंस दूध दे थी। हाँ। और भाई, बड्डी बिलोणी थी, जाटणी थी ठाडी। हाँ। और दो किस्म की रई होया करती, छोटी में तो न्यू पां चाखड़े पे धरे, न्यू बिलोंदे गज्जड़ घूं, गज्जड़ घूं, गज्जड़ घूं। और एक और बड़ा बिलोणा आता जिसमें 2 मन सारा, 2.5 मन सारा सामान आ जा। हाँ। और वो घुमा के न उसमें इतना बड्डी रई, दो लोहे बड़े होंदे घल के न, वो खड़ी खड़ी बिलोई जाती न्यू। हाँ, हाँ, हाँ। दो किस्म की होया करती। हाँ, दो ढाल की। तो जाटणी ठाडी उस बिलोणे में अच्छा दूध गरम करके उज्जैन गई कढ़ाउणी, दो तीन जगह की इकट्ठी करके न किमे ऊं काचा तले गेर राख्या था। और भाई बल्ला का दूध पीने जी कर गया। हैं? करड़ाई। करड़ाई। उसमें दूध पिया इतने हुआ तो भाई खुला छोड़ गई उसने, अक ढके रामड़ी भांफ लिकड़ जाएंगी, सुथरी दही जाम आवेगी तड़के ने। हाँ। और वो उसका लाग गया मौका। हाँ। उघड़ा बिलौना पा गया। हाँ। और तेरे बरगे स्याणे न्यू कहें, अब दूध और घी, हाँ, बिल्ली का मुंह लाग जाता, पाटे जागी सै, हटे कोनी। अच्छा। हाँ। तो जो बदकार है, बिल्ली मर जाएगी, के बारे में के हटेगी, पाट जाएगी। फूफा आ रहा खटखड़ ते। हाँ। लीलू और उसके गेल घासी दाव का भाई। म्हारे रोज बिल्ली नुकसान कर जा। मेरी माँ ने बोली, के करा? हाँ। पीढ़ा मूढ़ा घेड़ के। घेड़ के, हाँ। अरे उस पे बोरी गेर के, हाँ, और ऊपर बिलोणी धर के, हाँ, रस्सी गेल बांध दे। म्हारे उस दिन पाछे नुकसान नहीं होया। ना, फिर कड़े होती वा बिल्ली, वा गिरड़े ही ना मिलूनी। हाँ। वो गिरड़ा बनते वो है। हाँ। और वा गिरड़ी नहीं, कड़नी लगा दी, कड़नी दे दी उसने न्यू रस्सी की। हाँ। अर ये चारों लान वा कड़नी लगा के, हाँ। अर पीढ़े पर धर दी। हाँ। अर मूधा पीढ़ा, हाँ। चारों पड़वे अड़ गए। हाँ। अर वा रस्सी न्यू खींच दी, कड़नी नाम था उसका। कड़नी। वा कड़नी ला दी। म्हारे तो वो देख ले, मैं बालक सा था जब सुनी थी। जब सुनी थी। हाँ, और औरां ने भी करी होगी जब उड़े थी यार। तो सुनी तो तन्ने रोज सुनी, कविताएं भी सुनी है इसकी तो। हाँ। बोला रे बिलाई, दूध के धोरे बिलाई का एतबार करणिया डूबे। हाँ। लुगाई का एतबार करणिया डूबे। हाँ, अब बहन का बिल्ला वाली के बनेगी फिर? तो बहन के बिल्ले ने दूध पीना शुरू कर दिया। बहन का बिल्ला। उस बहन वाला बिल्ले ने, अरे बहन के तो भाणजा होया करे। बहन के भाणजा, अरे बहन के लोग। बहन का बिल्ला। अरे बहन का बिल्ला। मांगे बाणिया काला जो 40 साल ते कांग्रेस में बण्या, हाँ। जींद का एमएलए। हाँ। और मंत्री रहा, बल्कि खजाना मंत्री रहा, वित्त मंत्री। खास चीज था। हाँ, हाँ, हाँ। मांगे काला नाग कहा करदे। हाँ, मांगे बाणिया था के? मांगे बाणिया। मांगे बाणिया, मांगे। अरे बहन का था। बहन का था? हाँ। अच्छा। और हमरा बहन का था। और बहन में प्रचार करण डिगर गया। हाँ। हम भी डिगर गए। मखा बहन में तो बाबे लगे ना भी किमें बनी थी, वो मांगे बहन का जाके कहे उड़े। खड़्या हुंदा है, न्यू बोला स्टेज पे, भाई, अच्छे इज्जत के लायक, फलाने लायक, सभा के लायक, भाई, बड़े सज्जन पुरुष और महापुरुष है। अपनी बताई नेतागिरी की बात। हाँ। और फिर न्यू बोला, भाई, एक बात सुन लो बहन के लोगों। हाँ। एक जना उठदा है सुरेश बरगारो साहब पकड़िया, न्यू बोला, तेरी बाहण गोडी कराड़ मारूं साला दड़ा के। तेरी बाहण ने गोडे तेरी ने। बहन का लोग तू होगा, छोरी चोद। बहन का लोग। जमाई बना दिए। अरे बहन चोद बोले। जीजे बना दिए। आया साला बोले, अरे बहन के लोगों। अरे बड्डी बहन ना कह, बड्डा बहन कहेंगे। हाँ। बहन तो बड्डी हो है। हाँ, बड्डा बहन आड़े है, सामने धोरे यू आड़े। हाँ, यो बड्डा बहन। यू अपने में, हाँ। चौबीसी में। हाँ। तो भाई वो पी के बिल्ला, और मैं ने थड़स गया। हाँ। और जाटनी आई, ओ आगी, आगी, और तेरे लठ मारेगी। हाँ। उसने आ रहा स्वाद, पींदा पींदा मैं थड़स गया। उसने आंदे रे कहाँ हो गया, असीड़ा तेरी बाँफ निकल गई, आंदे ढक दिया। ये ओट बड़ा बरोला उसको ऊपर मूधा मार के, हाँ। और तेरा वाली वा ला दी कड़नी। कड़नी। कड़नी ला दी। हाँ। कर दिया जब्ता। हाँ। और बस गेर के लत्ते लाते अपने दे दिया, बफारा तड़कन दही जाने आवेगी। हाँ। इब जाटनी थी ठाडी, तड़के पकड़ के वो मोकली दही थी। हाँ। 2.5-3 मन पक्की रे, न्यू दे दिया गेड़ा उस बिलौने ने, न्यू। और वो बिल्ला मैं लपेट्या हांडे। हाँ। और वो क्या ना हाथ ला के देखे थी, गेर के वो यार खड़ी हो गई ना, जब्बड़, गब्बड़, गब्बड़। हाँ। और बेटी चोद उस पर रही टिकरी, वो क्या न टकण दे दही में छोरी चोद बिल्ला। हाँ। अच्छा ठाडा हो रहा, कि मैं पी गए, फूल गया दरदंग। हाँ। और वह उसकी खाल लाग रही सारन, भब्बड़, भब्बड़। न्यू बोला, भाई, या बात ख्यास राख लियो, कदे तू आड़ा ज्यादा दूध का पीऊ हो जाए, इसा बनेगा, इसी बहन में बिल्ले गेल बनी थी। कहावत बन गई। कहावत बन गई। हाँ। इसी बनी सी बहन में बिल्ले गेल। एक सुंडा वाली सीसर भी तो बनी थी। हाँ, सुंडा वाली सीसर भी। तो वो भाई, उसने हाथ ला के घणी हाण होगी, देख ले, आगी होगी, देखी आंगली। हाँ। वो न्यू करके न हाथ डबो यार, बेटी चोद पूरा पिंड लग गया। बोला, ओहो, बोला, तो सा घी का उड़े ना रहा, लोथा बंद रहा, धड़ी पक्का का हो रहा, बिच्चो देख लाई लोथा। वो काढ़ा इसकी बाण के दे दो, न्यू का न्यू सदाए उस अड़ंगे। ओ फिर तो पड़ी फूली, अरे तेरे यू के? वो जाट ने बोली, देखिए भाजी, ये यू के? बोला, ये तो मैं बिलोई दिया तने, ठीक सही दूध पीऊ था। इस गेल्या न्यू बनेगी, बस तेरे गेल्या बोला, क्यूकर चोकर बहन में बोला गेल बनी थी। या तो थी या भाई। या कहावत। और भाई सुंडा, सीसर में कोई तेरे बरगा एक